पुछन जे मेहार खे पुछे से मेहार तुरहो तिन्ही बार इश्क जिनी खे आकिरो। जैसा नीअ जा नाता जुड़नि था से ई रूह जे पातालनि में पई वञनि था। पोइ उन महबूब जे ज़िक्र खां सवाइ ॿिए कंहिं ज़िक्र में आशिक़नि जी दिलि ई नथी लॻे। अंदरि रूह रहियाम सॼण ओताकूं करे। असांजे प्रोग्राम जीअं लतीफ़ जो पहिरियों हिसो हाज़िर आहे। कचहरी कभी सजा तू हाणे आए छा? मां त यको तुंहिंजे पुठियां ई बीठो हुउसि। यको हिते बीठे छा पियो करी? तुंहिंजी कैफ़ियत पियो ॾिसां। हाँ यार सजाद, हिन बेद त मुंहिंजी कैफ़ियत ई बदलाए छॾी आहे यार। हा न, बेत बि त आहे न। हाँ यार, पर जॾहिं भिटाई सरकार जो को नओं बेत अखियुनि जे साम्हूं अची थो वञे न त हुनजो वरी मज़ो ई पंहिंजो आहे। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। पर सजाद, हिन बैत खे नओं बैत कीअं थो चई सघिजे? यकीनन हीअ बैत भिटाई सरकार उन जे दौर में लिखियो आहे। हा आहे त बिल्कुलु, पर जॾहिं को बि भिटाई सरकार जो बेत असांजी अखियुनि जे आॾो अचे थो त उहो असांखे नओं ई लॻे थो न। सो मूं पई ॻाल्हि कई त अॼु असां इन ई बैत ते कचहरी कंदासीं। हूअं त काफ़ी सारा बैत असां खां पढ़िजी वेंदा आहिनि, पर हिन दफ़े असां हिन बैत ते बल्कि हिन मौज़ूअ ते कचहरी कंदासीं। कहिड़े मौज़ूअ ते? इन तज़ाद वारे मौज़ू ते। पोइ त ख़बर नाहे त मिसालनि मिसालनि में असां खां अलाए केतिरा बेत पढ़िजी वेंदा। पहिरियों मूंखे इहो ॿुधाए सजाद त तो हीअ बैत किथां आंदो? कलमी नुस्खे तां। इहो त मूंखे बि अंदाज़ो आहे। जेकॾहिं कंहिं छापे रिसाले में इहो बैत हुजे हा त घटि में घटि मुंहिंजो पढ़ियल ज़रूरु हुजे हा। रियाज़, तो सभई छापी रिसाला पढ़िया आहिनि छा? काफ़ी हद ताईं पढ़िया आहिनि। थी सघे थो त को मिस थी वियो हुजे, बाक़ी मां वसां कोन रहायो आहे। ऐं सजाद, तुंहिंजी दिलचस्पी वरी कलमी नुस्खे में घणी हूंदी आहे। हा, असुल मज़ो त कलमी नुस्खनि में आहे न। नओं नओं जान पियो पसिजे। भला सजाद, हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए, तो सभई कलमी नुस्खा पढ़िया आहिनि? सभई कलमी नुस्खा? अड़े यार, जॾहिं अखियुनि जे साम्हूं ई न आहिनि आया त इहे वरी मूं किथां पढ़िया हूंदा। बसि जेको अची थो वञे त उहो पढ़ी था वठूं। चङो भला इहो ॿुधाए त हीअ बैत कहिड़े नुस्खे मां हथु कयो अथई? तमरानी फ़क़ीरनि वटि हिकिड़ो कलमी नुस्ख़ो पयल हुयो जंहिंतां फ़ोटो कापी कराए मुंहिंजो हिकिड़ो दोस्त आहे अहमद जे नाले सां, उन मूंखे तोहफ़े तौरु ॾिनो आहे। वाह सजाद वाह, ज़बरदस्त यार, वाह जी सूखड़ी मिली अथई। वाह वाह। सो हाणे ॻाल्हि कयूं था हिन बैत जी। बाबा तरस तरस, मां चांहि जो बिलो करे अचां, पोइ था हिन बैत ते ॻाल्हायूं। ठीकु आहे। ठीकु आहे। वाहुड़ वही शाल सुकी बेला जूं न थिए, भसान तुंहिंजे पेट में लाणा लूत लियार, जीअं तो सभु ॼमावार आसाए थियो मुकार। जो इंसान लाइ मौत आहे। हा, ॿी सिट। कूड़ी कजुम कॾहिं सची ॻाल्हि मसल। हाणे ॾिस हिते ॻाल्हि इहा थी अचे त कूड़ी ॻाल्हि कॾहिं बि न कजे। कूड़ छो ॻाल्हाइजे? सची ॻाल्हि बि करणी न आहे, छो सची ॻाल्हि करण सां राज़ फाश थियण वारो मामिलो थी वेंदो। इश्क जो राज़, इश्क जो अंत जेकॾहिं फाश थियो त इश्क में माण्हू कचो थी वेंदो। जीअं चवे थो त सुपिरियां जे सूर जो माण्हुनि ॾिजे न मंझि, अंदरि ई अहंज सांड जी सुखाऊं करे। वाह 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 वाह।
हा हा प्रिय खां मिलियल सूर तुंहिंजे अंदर में केॾो बि दर्द, केॾो बि आंज, केॾो बि सूर पैदा करे उहो पंहिंजे अंदर में सुखाऊं करे सांडे रखिणो आहे। माना अहिड़ो तासुर ई न ॾे जंहिंमां इहो ज़ाहिर थिए त तूं वॾे सूर ऐं वॾे आंज में आहीं, बल्कि तूं त अहिड़ो तासुर ॾे जीअं महसूसु थिए त तूं वॾियुनि शादमाननि में आहीं ऐं वॾो ख़ुशि आहीं। ऐं टीं सिट रियाज़ टीं सिट में बि साॻे क़िस्म जो सबक़ु आहे। पिरीअ लाइ सड़ बि न ऐं सूर बि न विसार। वालेकुम अस्सलाम। लीली कीअं आहीं? मां बिल्कुलु ठीकु आहियां। अॼु भला तव्हां ॿिन्ही जे विच में कहिड़ो मौज़ू हली रहियो आहे? अॼु जो मौज़ू आहे तज़ाद ऐं उनजो हल। पोइ भला मूंखे शामिलु न कंदव? हा, अॼु असां पंहिंजनि ॻाल्हियुनि में एतिरो उलझी वियासीं जो असांखे इहो ख़्यालु ई न रहियो त तोखे बि पंहिंजे हिन महफ़िल में शामिलु करिणो आहे। हूअं त तोखे ख़बर आहे त तोखां सवाइ असां पंहिंजी महफ़िल शुरू ई न कंदा आहियूं। पोइ भला थी वञे हिकिड़ो बेत। जीअं त अॼु जो मौज़ू आहे तज़ाद, सो इन सिलसिले में मां हिकु बैत पढ़ां थो ऐं पोइ तोखे उन जे जवाब में उन जे तज़ाद में ॿियो बैत पढ़णो आहे, ठीकु आहे? तव्हां पढ़ो, मां कोशिशि कयां पई। भंभोरा उजाड़ सरतियूं सखर भायां, भंभोरा उजाड़ सरतियूं सखर भायां, मूसी तंहिं पहाड़ ॾुखां हॾ न ॾोरियो। रिसाले में इन जे भरिसां ई त लिखियो पियो आहे, उजाणा भंभोर सरतियूं सखर भायां, आरी जाम अतूर ॾिठम जित अखियुनि सी। हल वाह, हीअ त असां खां बि घणो पढ़ियूं वेठी आहे। यार सजाद, हे त नीली वींदे वींदे बि तज़ाद छॾे वई। भेटाई सरकार हिकिड़े बेत में बंभोर खे बयाबान खां वधीक बहितर थो चवे ऐं ॿिए बेत में बयाबान खे बंभोर खां वधीक। यार इहो तज़ाद कीअं हल कंदे? रियाज़ मां हल कीअं कंदुसि, भेटाई सरकार पाण ई हल कंदो। अच्छा, उहो कीअं? उहो ईअं त हीअ ॿई बेत ससुईअ जा आहिनि। हिक बेत में ससुई चवे थी त बंभोर बयाबान खां भलो आहे, छो जो बयाबान जाॻण वक़्तु बंभोर या बंभोर वारनि ससुईअ जो साथ न ॾिनो हुयो। रियाज़ इंसाफ़ त कर यार, केॾो वॾो शहर हो बंभोर जो, एॾे शहर मंझां कंहिं बि ससुईअ जो साथ न ॾिनो पुनूअ खे ॻोल्हाइण में। यार जॾहिं केच वारा बंभोर में पहुची सघनि था त छा बंभोर वारा केच मकरां नथा पहुची सघनि? ससुईअ खे राह विझनि हा त तूं तरस त असां वञूं था केच में, वञी पुनूअ खे तुंहिंजो हाल वञी बयानु था कयूं। कंहिं बि ईअं न कयो। शाबास आहे यार, पोइ बि हुनजी सर्तियुनि खे औरतूं थी करे बि हुन सां गॾु निकिरी पयूं। पर पोइ ससुईअ उन्हनि खे बि वापसि मोकिले छॾियो। जय बि यार, अहिड़े बंभोर खे त बाहि ॾेई साड़े छॾिजे। ससुई हक़ बजानिब हुई, हूअ इहो चई सघे थी, पर वरी ईअं छो थी चवे त उजाड़ा बंभोर सरतियूं सखर भायां? पर रियाज़ इन जो बि हिकिड़ो बरजुस्त जवाबु ॿी सिट में मौजूदु आहे। जीअं फरमाइनि था, आरी जाम अतोर ॾिठमि जिते अखियुनि सी। बंभोर खे रियाज़ ससुई इन करे सुठो थी भाए जो बंभोर में ससुईअ खे पुनूअ जो दीदार नसीब थियो हुयो। वाह, जवाबु न आहे ससुई जो, यार जवाबु न आहे भिटाईअ जो, ऐं सजाद जवाबु न आहे तुंहिंजे सम्झाइण जो। इहो सॼो कमाल भिटाई सरकार जो आहे। जेकॾहिं दलील ई मज़बूत न हुजनि हा त मां कुझु बि करे बीहां, तोखे किथे सम्झाए सघां। हा, यादि अथई उठनि जे मरण ऐं बचण जी ॻाल्हि अञा रही पई आहे। हा, ससुई उठनि ते ॾमिरजी थी पवे ऐं जेॾियुनि खे थी चवे त दुआ कयो
त इहे सभई उठ मरी वञनि, उन्हनि खे गर जी बीमारी लॻे, छल चुड़ी मरनि, छो त मुंहिंजो पुनू उहे उठ पाण सां वठी विया हुया। न इहे उठ हुजनि हा, न ई मुंहिंजे पुनूअ खे उहो खणी वञनि हा। रियाज़ इहो त बेत ॿुधाए। दुआ कयो जेॾियूं उठ आरीअ जा मरनि, लॻे घर गोरनि खे बोदा की न बचनि, महरी सभु मरनि जिन पुनू नियो पाण सी। हा, इहा ई उहा कैफ़ियत हुई जंहिंमें हूअ उठनि ते चिड़ी थी पवे। हिकु ॿी जॻह ते बि त चवे थी न, भायम जे सरवाण छुलाईंदमि छपरे, खायम हूंद पलाण उठ गुॾायम उन जा। जे मूंखे इहा अॻ में ख़बर हुजे हा त पुनूअ जा ॿाहिरि मूंखे जबलनि में रोले वेंदा त उन्हनि उठनि जा संज या पलाण साड़े उन्हनि उठनि खे अहिड़ी तमामु मार ॼारायां जो उन्हनि जा हॾ गुॾ भॼी पवनि। हालांकि यार ॾिठो वञे त ॾोह उठनि जो बि न आहे, उठ त उॾाई वेंदा न जॾहिं उन्हनि जी मार छिकबी। वरी जॾहिं संजीदा थिए थी, हुनजी अंदर जी कैफ़ियत मटिजे थी, थोरी थधी थी वञे थी, त वरी पंहिंजनि सर्तियुनि खे चवे थी त सर्तियूं दुआ कयो त इहे उठ बचनि, थुल्हा मतारा थियनि, उन्हनि खे का बीमारी न लॻे, छो जो त उन्हनि उठनि पुनूअ खे प्यादो थियणु न ॾिनो हुयो। कर ख़बर हाणे तज़ाद हल थियनि था या कोन? हा, हल थियनि था, पर यार अञा हिकु अधु सुवालु रहे थो। वरी कहिड़ो? जीअं साईं फरमाए थो ॿुॾंदे ॿूढ़नि खे हथ विझनि, वरी ॿिए हंधि फरमाए थो त ॿुॾंदो ॿुॾी वञ तॾहिं बि हिननि खे हथ न लाए। ॿुॾंदे ॿूढ़नि खे हथ विझनि, पसो लॼ लतीफ़ चए केॾी खे कखनि, तोड़े कंदीअ कनि न त साण वञनि सीर में। इहे वॾा सेप्ता माण्हू आहिनि जेके ॿुॾण वक़्तु ॿूढ़नि में हथु विझी पंहिंजो सिर बचाइनि था। रियाज़ सिर बचाइण बि ज़रूरी आहे। भिटई सरकार अहिड़नि माण्हुनि खे होशियारु चवे थो, पर हिन बेत में असुल साराह उन्हनि ॿूढ़नि जी आहे जिन में ॿुॾण वक़्तु हथु विझी पंहिंजी जान बचाई वेंदी आहे। इन्हनि ई ॿूढ़नि खे भिटई सरकार लॼादार चवे थो, छो त ॿुॾंदड़नि खे जेकॾहिं इहे ॿूढ़ा बचाए था वठनि त ठीकु, जे न त उन्हनि सां गॾु सीर में पाण बि हलिया था वञनि। ॿिए बेत में वरी भिटई सरकार ईअं फरमाए थो त ॿुॾंदो ॿुॾी वञे, पर हिननि कखनि काननि में हथु नाहे विझणो, तोड़े जो उहे तुंहिंजे पिरी प्यारे जा हुजनि। अच्छा, इहो छो? छो हिन बेत जी ॿी सिट न पढ़ी थी छा? चङो भला हीअं था कयूं, पहिरीं सिट तूं पढ़ त पोइ सिट वरी मां थो पढ़ां। सुपेरियां जे तुरहे ॿुॾी हथ मलाए, सुभाउ तो चवंदे आहे असां तो कार्य। अञा न सम्झी? सम्झी वियुसि। जे सम्झी वियो आहे त हाणे खोले सम्झाए त छो थो मना करे, वरी छो थो चवे त हुन में हथु विझ। उहो इन करे त सुभाणे तोखे उहे महिणो ॾींदा त असां तोखे बचायो, जेकॾहिं असां तोखे न बचायूं हा त तूं त ॿुॾी वञे हा। ओ इन जे करे थो चवई त पराए तुरहे खां भॼी पासो कर। भला भिटाई साईं को टियों दग बि ॿुधाए थो या हिते ई दरवाज़ा बंदि करे ऐं दंग थो करे छॾे? बिल्कुलु ॿुधाए थो। छा थो चवे? धागे में ताणे ॿध पंहिंजो तुरहो, ऊने में आणे कोन ॾींदुई को ॿियो, पंहिंजो बंदोबस्तु पाण करे वठि, ॿिए कंहिंजो आसरो न कर भाउ। जेसी ताईं नंढे पाणीअ में आहीं पंहिंजो तुरहो ॿधी वठि, जंहिं उने पाणीअ में वहे त उते ॿियो को बि कोन ईंदुई। इहो ई हला भिटाई सरकार वटि था। हाणे सम्झी ॻाल्हि खे? यार सजाद, इहो ई माक़ूल हल आहे। बहरहाल अॼु ॾाढी ज़बरदस्त कचहरी थी, वरी इंशाअल्लाह ॿिए दफ़े के ॿिए मौज़ूअ ते कचहरी थींदी। बहरहाल ख़ुदा हाफ़िज़। जी लतीफ़। जी लतीफ़। असांजी चैनल खे पाण बि ॾिसो ऐं दोस्तनि खे शेयर कयो। सिंधी ॿोली जो मुनफ़रिद यूट्यूब चैनल शाह लतीफ़ खावड़ी टीवी।